इस वक्त रोशना बेगम हमारे स्टूडियो में मौजूद हैं। आइए इनसे इनके फन के बारे में कुछ बातें करें। बेगम साहब, आपने मुख्तलिफ घरानों की मौसीकी में से खास तौर से किराना घराने की मौसीकी को क्यों पसंद फरमाया? उस वक्त इस फन के बड़े बड़े दूसरे उस्ताद भी मौजूद थे, आपने खान साहब अब्दुल करीम खान से क्यों सीखना पसंद किया? मैंने किराना गायकी इस वास्ते पसंद की क्योंकि इसमें सहूलत, रस और सोच ज्यादा है। चूंकि खान साहब अब्दुल करीम खान के गाने में ये तमाम खूबियां मौजूद थीं, इसलिए मैंने फन मौसीकी की तकमील के लिए उन्हें पसंद किया। साहब, किराना गायकी की नुमाया खुसूसियात क्या है? किराना गायकी की खुसूसियात ये हैं कि हम लोग विलंबत पर खास ध्यान देते हैं और राग के मुख्तलिफ सुरों को दर्जा बदर्जा बढ़ाकर उजागर करते हैं। हम दौड़ भाग और संगत की नोक झोंक छोड़कर राग को नरमी और सहूलत के साथ मुकम्मल करते हैं ताकि हमारा गाना सामईन को अच्छा लगे। बजा फरमाया। मगर उस जमाने में बेगम साहब खान साहब अब्दुल करीम खान तो बम्बई में थे और आप कलकत्ते में, ये हजारों मील का फासला कैसे तय? ये सही है कि फासला तवील था, मगर मेरे दिल की लगन भी कुछ कमजोर न थी जो अपने वालिदैन को अपना घर बार छोड़ बम्बई जाने पर आमादा न कर लेती। चुनांचे हम सब लोग महज फन की तकमील के खातिर बम्बई जा बसे और संगीत रत्न अब्दुल करीम खान की शागिर्दी का शरफ हासिल हो गया, मगर बड़ी कठिन मंजिलें तय करने के बाद। बेगम साहब, शुरू में जब आपने खान साहब से सीखना शुरू किया, उस वक्त आपके एहसासात क्या थे? अय्यूब साहब, एहसासात का कुछ ना पूछिए। शागिर्दी से पहले तो मैं ये समझे बैठी थी कि मैं राग वगैरह अच्छा खासा गा लेती हूँ, मगर जब खान साहब से तालीम लेना शुरू की तो मुझे यूँ महसूस हुआ कि मुझे कुछ भी नहीं आता। मेरे दिलो दिमाग की तख्ती से वो मिट्टी भरे राग हरफ गलत की तरह मिट गए। साहब, आपकी तालीम के दौरान में कोई दिलचस्प वाक़या पेश आया हो तो वो हमें बताइए। खान साहब अब्दुल करीम खान की पहली मुलाकात ही में जो वाक़या पेश आया वो काफी दिलचस्प है। क्या था जी? उस दिन गालिबन मेरी समझ बूझ का अंदाजा करने के वास्ते खान साहब ने मुझे कोई राग गाने की हिदायत की। मैंने फौरन व पूरे शौक से मुल्तानी राग तकरीबन निस्फ घंटे तक गाया और अपनी दानिश के मुताबिक धुआंधार ताने भी मारी और खूब सरपट भाग दौड़ भी की। गाना खत्म होने पर मेरे मरहूम उस्ताद अचंभे से पूछने लगे, बेटी क्या गा रही थी? पहले तो मैं परेशान हुई, फिर अर्ज किया राग मुल्तानी गा रही थी। उस पर खान साहब फरमाने लगे, बेटी राग मुल्तानी तो नहीं था, अलबत्ता मुल्तानी मिट्टी थी। ये सुनकर मेरी सारी शेखियां किरकिरी हो गईं, मगर मुझे अफसरदा देखकर फरमाने लगे, बेटी फिक्र ना करो, मैं इन रागों में से मिट्टी छान कर साफ कर दूंगा। बढ़िया फरमाया जी, बेशक वो ऐसा कर सकते थे। बेगम साहब, जैसे कि सबको मालूम है कि खान साहब ने आपको निहायत शफकत और मोहब्बत से सिखाया, तो आम तरीका तालीम के अलावा भी वो आपको तालीम को दिया करते थे, खास सुर को पहचानने के सिलसिले में? बाकायदा तालीम के अलावा भी उस्ताद मेरी तालीम जारी रखते थे और मुझे रमूज मौसीकी से वाकफियत कराते रहते थे। मसलन खाना खाते में वो एक तश्तरी को ठनकाते और फिर एक प्लेट या प्याले को चमचे से जरब लगाकर सुरों के मुतालिक सवालात करते और इस तरह से वो मेरे दिलो और दिमाग को सही और सच्चे सुरों को पहचानने की तालीम देते। अच्छा जी, ये तो हो गया सुर के पहचानने के बारे में। अब राग की बढ़त जो है, बाकायदा बढ़त जिसे कहते हैं, ये भी खासा एक मुश्किल काम है। ये सीखने में आपको कितने अरसा लगा? सुर साधने का तालीमी दौर काफी सुस्त रफ्तार होने की वजह से जब मैं पहले 6 माह तक मुल्तानी राग की विलंबत करते करते उकता जाती और उस्ताद की हिदायत के खिलाफ विलंबत छोड़कर तुरंत करने लगती। एक दिन जब मैं खूब ताने लगा रही थी तो खान साहब मेरी ताने सुनकर आन पहुंचे। वो खुद तबला लेकर बजाने लगे और लय को इस कदर तेज कर दिया कि खुदा की पनाह। कहने लगे, लो आज जितना तेज तुम्हारा जी चाहे भाग लो। उस दिन के बाद मैंने तौबा की और अपने उस्ताद के हुक्म के मुताबिक अमल करती रही। बेगम साहब, एक बात और है, हमें पता चला है कि खान साहब आपको प्यार से स्याही चट भी कहा करते थे और उन्होंने बल्कि आपको ये लक़ब अता फरमाया था स्याही चट का। ये वाक़या कैसे हुआ? अय्यूब साहब, हुआ ये कि मुझे किराना गायकी पर खासा अबूर हो गया तो मेरी तालीम में रोजाना तरक्की का आलम यह था कि इधर उस्ताद ने अस्थाई समझाई, उधर वो मेरे दिलो दिमाग की गहराइयों में जज्ब हो गई।
اس تیز رفتاری سے متاثر ہو کر میرے استاد نے مجھے سیاہی چٹ کا لقب عطا فرمایا. وہ یہ بھی کہنے لگے فکر کی کوئی بات نہیں بیٹی, تجھے میرے چھوٹے سے چشمہ علم سے جتنا بھی پینا ہے جی بھر کے پی لے. میں اپنے استاد کی اس فراخ دلی اور کریمی پر نہایت خوش ہوں اور نازا بھی ہوں. آپ کو نازا ہونا بھی چاہیے جی, اس قدر شفقت سے انہوں نے آپ کو سکھایا ہے. بیگم صاحب, آپ اپنی تعلیم کے دوران میں کتنا سا ریاض کیا کرتی تھی روزانہ؟ تعلیم کے دوران میں 1 سے لے کر 1.5 گھنٹے کا ریاض کرتی تھی. مگر عام طور پر تو لوگ 5-6 گھنٹے ریاض کرتے ہیں. یہ آپ صحیح فرماتے ہیں, مگر میرا 1 گھنٹے کا ریاض دوسرے شاگردوں کے 4 اور 6 گھنٹوں کے ریاض کے برابر ہو جاتا تھا. یہ بات سمجھ میں نہیں آئی بیگم صاحب, یہ کیسے ہوتا تھا؟ اس طرح کہ میرے استاد خود میرے ساتھ گاتے جاتے تھے اور مجھے فن کی باریکیوں کو جلدی سمجھنے میں آسانی ہو جاتی تھی. ظاہر ہے, اب تو یہ بات سمجھ میں آ گئی تھی. اچھا بیگم صاحب, آپ کے نزدیک سر اور تال میں کیا رشتہ ہے؟ سر اور تال میں وہی رشتہ ہے جو چولی اور دامن میں ہے, یا یوں سمجھیے کہ دونوں لازم ملزوم ہیں. سر کے بغیر راگ نہیں اور تال کے بغیر راگ خوبصورت اور بھلا معلوم نہیں ہوتا. بجا فرمایا جی بقول کسے کہ بے تالہ گویا جو ہے وہ برداشت نہیں ہوتا اور بے سرا گویا پھر بھی برداشت ہو جاتا ہے. بیگم صاحب, آپ ہمارے اسٹیشن سے راگ شنکرا اور ہنسدھنی اکثر گاتی رہتی. عام سننے والوں کو یہ دونوں راگ ایک سے معلوم ہوتے ہیں. آج آپ یہ بتائیے کہ ان دونوں راگوں میں کیا فرق ہے؟ ہنسدھنی اور شنکرا دونوں بلاول ٹھاٹ کے راگ ہیں جی, مگر شنکرے میں وادی سرگندھار ہے اور ہنسدھنی کی رکب جی, اور انہی سروں پر زور دینے سے راگ کی شکل نمایاں ہوتی ہے. جی بجا فرمایا. دیکھیے اب یہ دونوں راگ گا کر سناتی ہوں, پہلے شنکرا سنیے. ارشاد عطا ہو.
बेगम साहब एक बात और है, ये आखिरी सवाल है। आप मुझे ये बताइए कि आपके ख्याल में क्लासिकी मौसीकी को अवाम में क्यों कर मकबूल बनाया जा सकता है? हमारे अवाम में क्लासिकी मौसीकी के मकबूल न होने की सबसे बड़ी वजह यह है कि वो इसे समझने और परखने की काबिलियत नहीं रखते, और जो चीज समझ में ना आए तो उसकी कदर और कीमत कैसे हो सकती है। इसलिए अगर क्लासिकी मौसीकी को अवाम में मकबूल बनाना है तो दूसरे उलूम की तरह
یونیورسٹیوں میں باقاعدہ میوزک اکیڈمی جاری کر کے اس فن کے اہل وطن کو تعلیم دی جائے. جو نوجوان ہونہار ثابت ہوں وہ تو موسیقی کو اپنا کیریئر بنا لیں اور دوسرے جو ہوں گے وہ کم از کم کلاسیکی موسیقی کو سمجھ سکیں گے اور فنکاروں کے فن کی صحیح داد بھی دے سکیں گے. یونیورسٹی کی تعلیم کے ساتھ ساتھ ریڈیو پاکستان بھی اس معاملے میں کافی امداد دے سکتا ہے، بلکہ امداد کرتا رہا ہے. مجھے خوب یاد ہے کہ پاکستان بننے کے کئی سال بعد تک کلاسیکی موسیقی درد سر سمجھی جاتی تھی. جس مجلس میں اس کا مظاہرہ ہوتا وہاں سے لوگ بھاگ جاتے اور یہ چیز اگر ریڈیو پر سنائی دیتی تو سننے والے کی ناک بھویں فوراً چڑھ جاتی. مگر ریڈیو والوں کا بھلا ہو کہ انہوں نے مستقل مزاجی سے کام لے کر بار بار اس فن کو نشر کیا. نتیجہ یہ ہے کہ اب تو خاص و عام دونوں میں پکے راگوں کے سننے کی خواہش پیدا ہو گئی ہے. ریڈیو کے علاوہ میوزک کانفرنسیں اور کنسرٹ بھی ہوتے رہیں تو یہ مسئلہ حل ہو جائے گا. اب تو ہماری نئی حکومت بھی فن موسیقی کی ترقی اور فنکاروں کی بھلائی میں باقاعدہ دلچسپی لے رہی ہے. مگر حقیقت یہ ہے کہ کلاسیکی موسیقی کی بقا کا دار و مدار اس بات پر ہے کہ عوام اسے اپنا لیں.